राते सरवा कैले डरमा हो आंगनवा में आके ना। राते सरवा कैले डरमा हो आंगनवा में आके ना। एक तो में पंखा लैले दूसरे पुरान लैले। एक तो में कूलर लैले दूसरे कबाड़ लैले। ऊपर से एसीओ कैले घोटाला हो आंगनवा में आके ना। ऊपर से फ्रिजो कैले घोटाला हो आंगनवा में आके ना। राते सरवा कैले डरमा हो आंगनवा में आके ना। राते सरवा कैले डरमा हो आंगनवा में आके ना। खोज खोज के कौनो बहाना सरवा तिलक में कैले घोटाला हो। एको न लैले नया समनवा बर्तन चढ़ौले पुराना हो। खोज खोज के कौनो बहाना सरवा तिलक में कैले घोटाला हो। एको न लैले नया समनवा बर्तन चढ़ौले पुराना हो। बढ़ चढ़ के बोलेला बोलिया गौआ नगरिया हो। बढ़ चढ़ के बोलेला बोलिया गौआ नगरिया हो। ऊपर से अगुआ करे फुटानी हो तिलकवा चढ़ा के ना। साला अगुआ करे फुटानी हो तिलकवा चढ़ा के ना। राते सरवा कैले डरमा हो आंगनवा में आके ना। राते सरवा कैले डरमा हो आंगनवा में। दुअरा पर से आंगन में आइला। दुअरा पर से आंगन में आइला। कई बजे तिलक चढ़ाइब सामान सब का लैला। सामान सब का लैला। लाजो न लागे सरवा चढ़ावे में बरतन पुरान हो। कैसे भैया के तिलक चढ़ाइब आंगन के शोभा बढ़ाइब। सामान सब का लैला। सामान सब का लैला। पहिले से कहले रह एसिया चढ़ाइब। आंगना में आके दिहला कूलर चढ़ाई। पहिले से कहले रह एसिया चढ़ाइब। आंगना में आके दिहला कूलर चढ़ाई। कई बेरी कहला किसी कड़ी चढ़ाइब। खाली हाथे आंगन में अइल। सामान साले कुछु न लैल। सामान साले कुछु न लैल। दुअरा पर से आंगन में अइल। दुअरा पर से आंगन में अइल। कई बजे तिलक चढ़ाइब सामान सब का लैल। सामान सब का लैल। लाजो न लागी सरवा चढ़ावे में बाइक पुरान हो। कैसे भैया के तिलक चढ़ाइब आंगन में सबके देखइब। सामान साले का लैल। कैसे भैया के तिलक चढ़ाइब आंगन में सबके देखइब। सामान साले का लैल। दुअरा पर से आंगन में अइल। दुअरा पर से आंगन में अइल। कई बजे तिलक चढ़ाइब सामान साले का लैल।